अस्सलाम वालेकुम। औज़ु बिल्लाहि मिनश शैतानिर रजीम। बिस्मिल्लाहिर रहमानिर रहीम। वस्अलहुम, ए नबी इनसे पूछिए, अनिल क़र्यतिल लती, उस बस्ती के बारे में, कानत जो थी, हादिरतल बहर, समंदर के किनारे वाक़ थी। मुहक्किकीन का गालिब मीलान इस तरफ है कि ये मकाम एला था जहाँ अब इसराइल की यहूदी रियासत ने इसी नाम की एक बंदरगाह बनाई हुई है और जिसके करीब ही उर्दन की मशहूर बंदरगाह अकबा वाक़ है। बनी इसराइल के ज़माना अरूज में ये बड़ा अहम तिजारती मरकज़ था। हज़रत सुलेमान ने अपने बहरे कुल्ज़म के जंगी और तिजारती बीड़े का सदर मकाम इसी जगह को बनाया था। इस यादूना, आप उस बस्ती के बारे में पूछिए जो समंदर के किनारे थी। इस यादूना, जब उस बस्ती के रहने वाले ज़्यादती करते थे, खिलाफ वर्जी करते थे अहकाम इलाही की, फिर सब्ते हफ्ते के दिन में, इस तातीहिम, जब उनके पास आती थीं, ही तानहुम, मछलियाँ, योमा सब्तिहिम, हफ्ते के दिन ही, शुराअन, उभर उभर कर सामने आती थीं। यानी अल्लाह ने की तरफ से ये आजमाइश थी कि जिस दिन उनको मछली का शिकार मना था, कोई भी किसी भी किस्म की एक्टिविटी दुनियावी मना थी, उस दिन जो समंदर की मछलियाँ थी वो उभर उभर कर उनके सामने आती थीं। वयोमा, और जिस दिन, ला यसबितूना, हफ्ता ना होता, कोई और दिन होता, ला तातीहिम, तो वो उनको सामने नज़र नहीं आती थी। कज़ालिक, ये इसलिए, नबलूहुम, कि हम उनको आजमाइश में डाल रहे थे, बिमा कानू यफसुकून, उनकी नाफरमानियों की वजह से। सब्त जो है हफ्ते के दिन को कहते हैं। ये दिन बनी इसराइल के लिए मुक़द्दस करार दिया गया था और अल्लाह ताला ने इसे अपने और औलाद इसराइल के दरमियान पुश्त दर पुश्त तक दायमी अहद का निशान करार देते हुए ताकीद की थी कि इस रोज़ कोई दुनियावी काम ना किया जाए, घरों में आग तक ना जलाई जाए, जानवरों और लोंडी ग़ुलामों तक से कोई खिदमत ना ली जाए, और ये कि जो शख्स इस ज़ाब्ते की खिलाफ वर्जी करे उसे कत्ल कर दिया जाए। लेकिन बनी इसराइल ने आगे चलकर इस कानून की अलानिया खिलाफ वर्जी शुरू कर दी। यर्मिया एक नबी थे जिनके ज़माने में ख़ास यरूशलेम के फाटकों से लोग सब्त के दिन माल असबाब ले लेकर गुजरते थे। इस पर उस नबी ने खुदा की तरफ से यहूदियों को धमकी दी कि अगर तुम लोग शरीयत की इस खुलम खुला खिलाफ वर्जी से बाज ना आए तो यरूशलेम नजर आतिश कर दिया जाएगा। उनकी किताब में सब्त की बेहुरमती को यहूदियों के कौमी जराइम में से एक बड़ा जुर्म करार दिया गया था। तो उन्होंने क्या किया, उन्होंने इस आजमाइश में उनको डाला था और उन्होंने खिलाफ वर्जी की अल्लाह ताला के अहकाम की। व इस कालत, और उनको ये भी याद दिलाओ ए मोहम्मद सल्लल्लाहु अलैहि वसल्लम, व इस कालत उम्मतुन मिनहुम, जब कहा उनमें से एक ग्रोह ने, लिमा तएज़ूना, दूसरे ग्रोह से कहा कि लिमा तएज़ूना, तुम क्यों नसीहत करते हो, कौमा, एक ऐसे लोगों को, एक ऐसी कौम को, निल्ला हो मोहलिकुहुम, जिनको मारने वाला अल्लाह है, ओ मुअज़्ज़िबुहुम, या सज़ा उनको देने वाला है, अज़ाबन शदीदन, बहुत सख्त सज़ा। क़ालू, तो कहने लगे, माज़िरतन इला रब्बिकुम, ये हमारी तरफ से तुम्हारे रब के हजूर में माजरत है। वला अल्लहुम यत्तकून, और शायद कि वो इस नसीहत से, इस उम्मीद पर हम ये ऐसा करते हैं कि शायद ये लोग नाफरमानी से बाज आ जाएं, परहेजगारी करने लगे। फलम्मा नसु, फलम्मा नसू, तो फिर जब वो भूल गए, माँ ज़ुकिरू बिही, जो हिदायत उनको दी जा रही थीं, उन हिदायत को बिल्कुल फरामोश कर गए जो उन्हें याद कराई गई थीं। अनजैना, तो हमने बचा लिया, अल्लज़ीना, उन लोगों को, यनहाउना अनिस्सूए, जो बुराई से रोकते थे, व अखसना, और हमने पकड़ लिया, अल्लज़ीना ज़लमू, ज़ालिमों को, बेअज़ाबिन बईस, सख्त अजाब में, बिमा कानू यफसुकून, इस वजह से कि उन्होंने नाफरमानी की। इस बयान से मालूम होता है कि इस बस्ती में 3 किस्म के लोग मौजूद थे। एक, वो जो धड़ल्ले से अहकाम इलाही की खिलाफ वर्जी कर रहे थे। दूसरे, वो जो ख़ुद तो खिलाफ वर्जी नहीं करते थे मगर इस खिलाफ वर्जी को खामोशी के साथ बैठे देख रहे थे। और नासेहों से कहते थे, यानी जो उनमें से उनको बुराई से रोक रहे थे उनको भी कहते थे कि इन कमबख्तों को नसीहत करने का कोई फ़ायदा नहीं, इसलिए तुम भी चुप होकर बैठ जाओ। और तीसरे, वो थे जिनकी गैरत ईमानी हदूदुल्लाह की इस खुल्लम खुल्ला बेहुरमती को बर्दाश्त ना कर सकती थी, और वो इस ख्याल से नेकी का हुक्म करने और बदी से रोकने में सरगर्म थे कि शायद वो मुजरिम लोग उनकी नसीहत से राह रास्त पर आ जाएं, और अगर वो राह रास्त इख्तियार ना करें तब भी हम अपनी हद तक तो अपना फ़र्ज़ अदा करके खुदा के सामने अपनी बरात का सबूत पेश कर दें।
اس صورتحال میں جب اس بستی پر اللہ کا عذاب آیا تو قرآن مجید کہتا ہے کہ ان تینوں گروہوں میں سے صرف تیسرا گروہ ہی اس عذاب سے بچایا گیا، کیونکہ اسی نے خدا کے حضور اپنی معذرت پیش کرنے کی فکر کی تھی، اور وہی تھا جس نے اپنی برات کا ثبوت فراہم کر رکھا تھا کہ یعنی ہم نے جتنی حد تک کوشش کر سکتے تھے ہم نے کوشش کی۔ باقی دونوں گروہوں کا شمار ظالموں میں ہوا اور وہ اپنے جرم کی حد تک مبتلائے عذاب ہوئے۔ فلما تو جب اتو انہوں نے سرکشی کی، ان مانہو انہو ان سے جن سے ان کو روکا گیا تھا، یعنی پوری سرکشی کے کام کے ساتھ وہی کام کیے چلے گئے جسے انہیں روکا گیا تھا۔ قلنا لہم تو ہم نے ان کو کہا، کونو کہ تم ہو جاؤ، قردۃً بندر، خاسئین ذلیل اور خوار۔ معلوم ہوتا ہے کہ اس بستی پر خدا کا عذاب دو قسطوں میں نازل ہوا تھا۔ پہلی قسط وہ جسے عذاب بئیس یعنی سخت عذاب فرمایا گیا ہے، اور دوسری قسط وہ جس میں نافرمانی پر اصرار کرنے والوں کو یعنی بار بار نافرمانی کرنے والوں کو بندر بنا دیا گیا۔ وَإِسْتَأَذَّنَ رَبُّكَ اور جب آپ کے رب نے اعلان کیا، لَيَبْعَثَنَّ کہ مسلط کرے گا وہ، علیہم ان پر، یوم القیامت قیامت کے دن تک، ایسے لوگ من یسومہم جو ان کو عذاب دیں گے، سوء العذاب بدترین عذاب۔ ان ربک بے شک آپ کا رب لسریع العقاب سخت سزا دینے والا ہے، اور سزا دینے میں بہت سرعت دکھاتا ہے۔ وَإِنَّهُ اور بے شک وہ لغفور یقینی طور پر بخشنے والا، رحیم اور مہربان بھی ہے۔ وَقَطَعْنَاهُمْ اور ہم نے ان کو تقسیم کر دیا، فی الارض زمین میں، امماً مختلف گروہوں میں، مختلف قوموں میں، منہم الصالحون ان میں سے کچھ لوگ نیک بھی تھے، ومنہم دون ذالک اور کچھ مختلف بھی تھے یعنی برے تھے۔ وبلوناہم اور ہم نے ان کی آزمائش کی، انہیں آزمائش میں مبتلا رکھا، بالحسنات اچھے حالات سے بھی، والسیئات اور برے حالات سے بھی، خوشحالی اور بدحالی دونوں سے ہم نے ان کو آزمایا، لعلہم یرجعون شاید کہ وہ پلٹ آئیں، شاید کہ وہ سدھر جائیں۔ فخلفا پھر جانشین ہوئے، من بعدہم ان کے بعد، خلفن ایسے ناخلف لوگ، ورث الکتاب جو کتاب کے وارث تھے، یعنی جو کتاب الہی تورات کے وارث تھے، یا خزونہ وہ سمیٹتے تھے، ارضا فائدے سامان، حاض الادنا اس دنیا کے، ویقولون اور کہتے تھے، سیغفر لنا کہ ہم جو کچھ کریں ہمیں معاف کر دیا جائے گا، یہ توقع رکھتے تھے کہ ہمیں معاف کر دیا جائے گا۔ وَإِن یاتہم اور اگر ان کے پاس سامنے آ جاتا، ارزن اتنا ہی متاع دنیا اور بھی، مثلہ اسی جیسا اور سامان بھی اور فائدے بھی ان کو پریویلیجز ان کو ملتی، یا خضوع ہو تو پھر بھی لپک لپک کر اسے لے لیتے تھے، یعنی گناہ کرتے اور جانتے کہ گناہ ہے مگر اس بھروسے پر اس کا ارتکاب کرتے کہ ہماری تو کسی نہ کسی طرح بخشش ہو ہی جائے گی، کیونکہ ہم خدا کے چہیتے ہیں، اہل کتاب ہیں، اور خواہ ہم کچھ ہی کریں بہرحال ہماری مغفرت ہونی ضروری ہے۔ اسی غلط فہمی کا نتیجہ ہے کہ گناہ کرنے کے بعد وہ نہ شرمندہ ہوتے اور نہ توبہ کرتے، بلکہ جب پھر ویسے ہی گناہ کا موقع سامنے آتا تو پھر اس کو کمٹ کرتے، اس میں مبتلا ہو جاتے۔ لم یوخس کیا نہیں لیا گیا تھا، علیہم ان سے، میثاق الکتاب کتاب کا عہد، ان لا یقولو کہ وہ نہیں کہیں گے، علی اللہ اللہ پر، اللہ کے نام پر، الا الحق حق کے سوا کچھ بھی، ودرسو اور پڑھیں گے، ما فیہ جو کچھ اس میں لکھا ہوا ہے، والدار الآخرۃ اور آخرت کی قیام گاہ، آخرت کا گھر، خیر بہتر ہے، للذین ان لوگوں کے لیے، یتقون جو پرہیزگاری کرتے ہیں۔ افلا تعقلون کیا تم عقل نہیں رکھتے؟ والذین اور وہ لوگ، یمسکون بالکتاب جو کتاب کی پابندی کرتے ہیں، کتاب کو مضبوطی سے تھامتے ہیں، اس کی ہدایات پر، اس کے احکامات پر عمل کرتے ہیں، واقاموا الصلاۃ اور نماز قائم کرتے ہیں، انا لا نضیع بے شک ہم ایسی صورت میں بالکل ضائع نہیں کرتے، اجر المصلحین نیک کردار لوگوں کا اجر۔ وَإِذْ اور جب نطقنا ہم نے مسلط کر دیا، الجبلا ایک پہاڑ کو، فوقہم ان کے اوپر، کأنہ ظلہ گویا کہ وہ چھتری ہو، وظنوا اور وہ یہ گمان کر رہے تھے، انہ کہ یہ پہاڑ واقع بہم ان کے اوپر آ گرے گا، خذو لے لو، ما آتیناکم جو ہم نے تم کو دیا،
बिकुव्वतिन कुव्वत के साथ, यानी मजबूती से उसको थामे रखो जो तुम्हें किताब हम दे रहे हैं। वज़्कुरू, और याद रखो, माफ़ी है जो इस किताब में लिखा हुआ है, लअल्लकुम तत्तकून, ताकि तुम गलत रवि से बचे रहो, ताकि तुम परहेजगार बन जाओ। व इज़ अखज़ा, और जब निकाला, रब्बु का, आपके रब ने, मिन बनी आदमा, बनी आदम की पुश्तों से, मिन ज़हूरिहिम, यानी उनकी पुश्तों से, ज़हर कहते हैं बैक को, पुश्त को, और उसकी जमा है ज़हूर। तो जब तेरे रब ने, ए नबी, लोगों को याद दिलाओ कि जब तुम्हारे रब ने बनी आदम, यानी आदम की औलाद की पुश्तों में से, दुरियतहुम, उनकी नस्ल निकाली, उनकी औलाद निकाली, अशहदहुम अला अनफुसिहिम, और अशहदहुम, उनको गवाह बनाया, अला अनफुसिहिम, खुद उन्हीं के ऊपर, अलस्तो बिरब्बिकुम, क्या मैं, उस वक्त पूछा, जब गवाह बनाते हुए पूछा कि अलस्तो बिरब्बिकुम, क्या मैं तुम्हारा रब नहीं हूँ। कालू, तो वो उन्होंने कहा, बला, ज़रूर, क्यों नहीं, शहिदना, हम गवाही देते हैं इस बात पर। अदद अहादीस से मालूम होता है कि ये मामला तख्लीक़ आदम के मौके पर पेश आया था। इस वक्त जिस तरह फ़रिश्तों को जमा करके इंसान अव्वल को सजदा कराया गया था और ज़मीन पर इंसान की खिलाफत का ऐलान किया गया था, उसी तरह पूरी नस्ल आदम को भी, जो क़यामत तक पैदा होने वाली थी, यानी जितने लोग क़यामत के दिन तक पैदा होने थे, अल्लाह ताला ने बैक वक्त वजूद और शऊर बख्श कर अपने सामने सबको हाजिर किया था और उनसे अपनी रबूबियत, यानी अपने रब होने की शहादत ली थी। इस आयत की तफसीर में हज़रत उबई बिन काब ने गालिबन नबी पाक सल्लल्लाहु अलैहि वसल्लम से इस्तिफ़ादा करके जो कुछ बयान किया है, वो इस मज़मून की बेहतरीन तशरीह है। वो फरमाते हैं कि अल्लाह ताला ने सबको जमा किया और एक एक किस्म या एक एक दौर के लोगों को अलग अलग ग्रोहों की शक्ल में मुरतब करके उन्हें इंसानी सूरत और बोलने की ताकत अता की, फिर उनसे अहद और मीसाक लिया और उन्हें आप अपने ऊपर गवाह बनाते हुए पूछा कि क्या मैं तुम्हारा रब नहीं हूँ। उन्होंने अर्ज़ किया, ज़रूर, आप हमारे रब हैं। तब अल्लाह ताला ने फरमाया कि मैं तुम पर ज़मीन और आसमान सबको और ख़ुद तुम्हारे बाप आदम को गवाह ठहराता हूँ, ताकि तुम क़यामत के रोज़ ये ना कह सको कि हमको इसका इल्म ना था। खूब जान लो कि मेरे सिवा कोई मुस्तहिक़ इबादत नहीं है और मेरे सिवा कोई रब नहीं है। तुम मेरे साथ किसी को शरीक ना ठहराना। मैं तुम्हारे पास अपने पैगंबर भेजूँगा जो तुमको ये अहद और मीसाक जो इस वक्त तुम मेरे साथ बांध रहे हो याद दिलाएंगे, और तुम पर अपनी किताबें भी नाजिल करूँगा। इस पर सब इंसानों ने कहा कि हम गवाह हुए, आप ही हमारे रब और आप ही हमारे माबूद हैं, आपके सिवा ना कोई हमारा रब है और ना कोई माबूद।